ये मोला कइसे कइसे लागे वो। सन सन नन साय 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 साय। सन सन नन साय साय साय। सन सन नन साय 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 साय। सन सन नन साय साय। टूरी एकदम सनान हे रे। का? अरे चटक मटक तोर रेंगना गोरी। फूले फूले तोर गाल हे। ते बने साथ में गोठियाबे, बता देथों। माँ कसम संगवारी हो। ए कइसे नंगत मुंह फाड़थे? एक नंबर माल हे। हेलो। गुड्डू ड्राइवर, आपके द्वारा हमारी संस्था को 30 रुपए का मया दुलार, आपको हमारी संस्था की ओर से कोटि धन्यवाद, साधुवाद, धन्यवाद। सन सन नन साय साय साय, सन सन नन साय साय साय। पातर पातर कनिहा लचके, जैसे आँखें मटके, जवानी, अरे चढ़ती जवानी, अरे चढ़ती जवानी, मोला, ए मोला, ए मोला, कैसे लागे। तुम दिल की धड़कन में रखते हो, रखते हो। अब कैसे, कैसे लगथे बताओ यार। धक धक ते लगे धाय, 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 धाय। धक धक ते लगे धाय, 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 धाय। धक धक ते लगे धाय, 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 धाय। धक धक ते लगे धाय, धाय। सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सन्मुख रहे गणेश जी। गणेश जी। पांच देव जब मिल रक्षा करे। हाँ। अजी पहली सुमरनी माता पिता। माता पिता। और दूजे में भगवान जी। भगवान जी। तीजे सुमरनी संत को सुमरा। हाँ। और चौथे में चार। भाई सुरेश, धन हमर भाग अउ धन हमर किस्मत। ये रानी तराई में आएन जी, राम आलू साग खाएन जी। राम तराई में आएन जी। अरे आलू साग नहीं खाएन मोर भाई, ये गंगा के दर्शन ला पाएन जी। भैया नवल। हाँ? ए गंगा है मोर भैया। ए गंगा है मोर भाई। मैं सुनेंव कि गंगा के तीर तीर में देवी देवता विराजमान रथे कहिके भैया। देवी देवता विराजमान रथे मोर भाई। लेकिन मोला कोई करा देवी देवता नजर नहीं आथे मोर भैया। ए भाई सुरेश, हाँ। तोला देवी देवता नजर नहीं आथे गा। ए पार के मन ला देख, ए मन हा कैलाश पर्वत के रहने वाला शिव शंकर भोलेनाथ हे। इकर मन के जयकारा लगा ले जी। इकरो मन के जयकारा लगाना है मोर भैया। लगा ले। बोलिए शंकर भगवान की। भैया नवल। हाँ? अब ये हम मुड़ी ढाक ढाक के बैठे ते मन हा। ए मन ला कहे जी। हाँ। वही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती हे, इकरो मन के जयकारा लगा ले जी। इकरो मन के जयकारा लगाना है भैया। लगा ले। बोलिए माता तेरे कहाँ के जय बोलैया, सारी दुनिया के मन बने जयकारा लगाथे। बोलो माता पार्वती की जय कहिके त बोलो माता, तोर का बाबा है? भैया नवल, शंकर भगवान के पत्नी पार्वती कथस मोर भैया। पार्वती है। त ये पार्वती मन सलवार सूट पहिनथे रे। बाबू रे, माता मन के नौ रूप होथे, हमन ला कोनो भी रूप में दर्शन देथे, लेकिन हमन ओमन ला पहचान नहीं सकत हन मोर भाई। ये मन जगत जननी माता पार्वती है जी। इकरो मन के जयकारा लगाना है मोर भैया। जयकारा लगा ले। बोलिए माता पार्वती की। जैसे कोनो चिन्ह रे का जी। भैया नवल। हाँ। एदे नानचुक बैठे ते कते भगवान के पीला हरे। वो तो देवता पीला है जी। का देवता के पीला हरे? वही शंकर भगवान अउ माता पार्वती के पुत्र गणेश भगवान ताय जी। हाँ, कैसे हाँसत हे? बने हाँसत हे। कैसे दिखत हे? बने चुक चुक ले दिखत हे। फेर मोला ओकर मुसवा नहीं दिखत हे। मुसवा नहीं दिखत हे। कस रे, ते वो भादो महीना मड़ाय रथे माटी के मूर्ति गणेश, जेकर आघू मुसवा विराजमान रथे, तइसन वाले समझेस? अरे, ये मन अंतर्यामी गजानन स्वामी जी। इकर मन के जयकारा लगाना है मोर भैया। जयकारा लगा ले। बोले गजानन स्वामी की। जय। बाबू रे, हमन दोनों भाई बने सुग्घर अकन ले गांव में आन। अब मैं तो रामचर्चा जैसन भी बनी टूटी फूटी शब्द में मैं सुना डरेंव मोर भाई। अब पारी तोर हे, ये जतिक बैठे हे, ते मन बैठे बैठे तोर मुंह ला जोहत हे जी। भैया नवल। हाँ। ये मन भगवान के भजन सुने बर बैठे हे मोर भैया। भगवान के भजन सुने बर बैठे हे। भैया नवल। हाँ। तै दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ा गे। अउ दोनों आँखी ला मुंद ले। मुंदा गे। अब भगवान के भजन सुने बर ते ध्यान में लग जा मोर संगवारी। ले सुना भाई। हाय। हो, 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 हो। औ ला, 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 ला। औ ना, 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 ना। औ ता, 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 ता। औ डिरी, डिरी, डी। औ लू, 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 लू। वाह रे स्वर सम्राट, अब एला मैं भगवान के भजन सुनाही कथों, तब अंते तंते सुनात। अरे वो ठसा नहीं परत रे। ये वाले ठसा नहीं परिस। ठसा नहीं परत हे। दूसरा वाले। कोनो दूसरा वाले सुना मोर भाई। तो बड़ मोटा तोर डोकी दाई, अउ चुंदे मुड़ी सरिया, अउ 12 कोरी लइका होय मोर भइया, अउ घरे घरे डौका। बोले लखन सुवा रामचंद्र की हो। तो सत्यानाश होय रे। बने सुग्घर अकन ले जयकारा लगाथे, बोलो लखन सिया रामचंद्र की जय कहिके, त एला देख लो, बोलो लखन सुआ रामचंद्र। कस रे, ते कब मोर डोकी दाई ल ओसने देखे हस रे? ते बने बताथस ते बता, नहीं त गांव भर के मन तोला तीरथ तीरथ लेगही अउ तरिया म लेग के खूंद खूंद के पाटही रंग। मैं केकरा बिलासो ल निकल जाऊंगा। वाह रे, केकरा बिलासो ल निकलइया। भइया नवल। हाँ। ये बात ला नहीं समझे मोर भइया। नहीं समझे मोर भाई। तो बड़ मोटा तोर डोकी दाई। अच्छा। ये वो करा के बात हे मोर भइया। कते करा के बात हे? जे करा हमर कुआं हे। अउ कुआं के साइड में का पेड़ हे? का पेड़ हे? ओकरा तो केरा पेड़ हे। त ओकर पेरोड़ा कतेक मोटा हे? बने अइसे मोटा हे। ओही तो आय मोर भइया। अउ चुंदे मुड़ी सरिया आय। ये का हे? यहू इही करा के बात हे। का बात हे? जब इही केरा बड़े हो जाथे, बड़े होए के बाद में ओकर डारा पाना कइसे ओरमे रथे? वो तो सिदिर बिदिर ओरमे रथे। ओही तो आय मोर भइया। अच्छा। अब 12 कोरी लइका होय मोर भइया। ये हा का हे? भइया नवल, हाँ। यहू इही करा के बात हे। का बात हे? जब इही केरा बड़े हो जाथे, बड़े होए के बाद में खाम उतरथे मोर संगवारी। हाँ। अउ खाम उतरे के बाद में कति अकन फरे रथे। वो तो कोरी कोरी फरे रथे। ओही तो आय मोर भइया। अच्छा। अउ घरे घरे डौका। ये का बात हे? भइया नवल। हाँ। हमर डोकी दाई का कथे? का कथे? देख बेटा सुरेश कथे। हाँ, की होही? तो क्या है डोकी दाई केहेंव। हाँ, केहे हवे। अब्बड़ चघे के शौक मारथस बेटा कथे। अच्छा। तो जा बेटा सीढ़ी लाना कथे। हाँ। अउ केरा पेड़ में टेकाना कथे। अच्छा। अउ कतिक चघे के शौक मारथस ते ले बेटा चघ जा कथे। तो कोरकिर कोरकिर केरा पेड़ में चढ़ जाथों। अच्छा। अउ चढ़े के बाद में केरा ला टोर टोर के, टोर टोर के, टोर टोर के डोकी दाई ला देथों। अउ टोरा टोरा रात के 11 बज जाथे। बज जाथे। तहन डोकी दाई हा कथे। का कथे? जा बेटा सुरेश कोदो पेरा लाबे कथे। अच्छा। कोरकिर कोरकिर जाथों कोदो पेरा लाथों। हाँ। जइसे भीतरी में भितराथों डोकी दाई मारथे सांटा में बाहर, डोकी दाई अंदर। अच्छा। अउ खेरपाट के पोंडा से देख रहा था। हाँ। डोकी दाई भीतरी में पेरा जठा रहा है। अच्छा। मेरे को एकदम अचंभा हो गया। हो गिस होही। कि ठंडा के मौसम में 12 बजे रात के डोकी दाई भीतरी में पेरा क्यों जठा रहा है? अच्छा। मेरे शरीर में एकदम घुरघुरासी आ गया। आ गिस होही। मेरे ताकत था वो तिही बिही हो गया। हाँ। 20-20 मैच की तरह मेरा पूरा ओवर खत्म हो गया। अब वही 8-15 दिन के बाद में डोकी दाई पाक गे। कहीं डोकी दाई पाकही रहा? ये केरा हा केरा पाकिस होही। जब केरा पाकथे भइया, हाँ। तहन घरो घर गिराई बनाए बर, मतलब डौका बनाए बर, मतलब बेचे बर जाथे। ओहो। ते तो केरा के बात ला बता के, ते मोला बहुत बड़े ज्ञान के बात बता रे भाई। जब केला कच्चा रथे, ओकर कोई मोल नहीं रहा है, भाव नहीं रहा है। केला जैसे जैसे पाकत जाथे, ओकर मिठास बढ़त जाथे, वो तो चौक चौराहा, अब हाट बाजार में जाके दुगुना कीमत में बिक जाथे मोर भाई। बिक जाथे मोर भैया। लेकिन ये माना रूपी केला हे, ये पाके के बाद में कोनो ला कोई नहीं सेवाय। न तो बेटा ह बाप ला भाय, न बाप ह बेटा ला भाय। सही बात है मोर भैया। अति जड़ जो शरीर हे, एक दिन ये माटी में मिल जाथे मोर भाई। मिल जाथे मोर भैया। एकरे सेती तो कहिथे जी। का कहाथे? अज पशु तन के बनगी बने, अज नर तन बने न कोय जी। नर उत्तम करनी करो, अउ नर से नारायण की। अरे कछु तन के बनही नहाना बदई जूता चप्पल बन जाथे। सही बात है मोर भैया। लेकिन ये मानव शरीर के कहीं नहीं बने। एक दिन ये जुच्छा ही माटी में मिल जथे मोर भैया। मिल जथे मोर भाई। नहीं अपन ला ये शरीर के घमंड करना हे मोर संगवारी। नहीं करना हे। ये शरीर में कब काल आके झपा जही, कब काकर मुड़ में गाज गिर जही, एकर कोई भरोसा, कोई ठिकाना नहीं हे मोर भाई। तभे तो का कथे मोर भैया। अरे काल बैरी सबके ऊपर, अरे काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे, अरे ओ तेरे मैना, ओ तेरे मैना, ओ तेरे मैना, उड़ जागे रे मैना, ओ तेरे मैना, उड़ जागे रे मैना, ओ तेरे मैना, उड़ जागे रे मैना। काल बैरी सबके ऊपर, काल बैरी सबके ऊपर आही रे मैना रे। ओ तेरे मैना, ओ तेरे मैना, पिंजरा ले उड़ जागे रे मैना रे। ओ तेरे मैना, पिंजरा ले उड़ जागे रे मैना रे। ओ तेरे मैना, पिंजरा ले उड़ जागे रे मैना रे। ओ तेरे मैना, पिंजरा ले उड़ जागे रे मैना रे। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। काल कोनो ना छोड़े नहीं। राजा रंग भिखारी, राजा रंग भिखारी संगवारी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। अब तो तोरे, अब तो तोरे बुलावा आगे रे संगवारी। ओ तेरे मैना, ओ तेरे मैना पिंजरा ले उड़ जागे रे। ओ तेरे मैना पिंजरा उड़ जागे रे मैना। काल बैरी सबके ऊपर, काल बैरी सबके ऊपर आगे रे मैना रे। ओ तेरे मैना, ओ तेरे मैना पिंजरा उड़ जागे रे मैना रे। ओ तेरे मैना पिंजरा ले उड़ जागे रे मैना रे। ओ तेरे मैना पिंजरा ले उड़ जागे रे मैना रे। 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 आवा गिरधारी मोरे आगे परदेस ले, घर के देखत रे धनी नाम निहार गे, घर के देखत रे राजा रानी गे। अरे! का होगे रे? सांप। का सांप हे? बड़े जकन सांप। कते करा सांप? बड़ मोटा सांप। अरे त कइसन सांप? बिना पुदगा के सांप। ए! कते का देखे रे? रास्ता में। ते इकर हेरा बाबू। कइसन सांप हे, का सांप हे, मैं पहिली देख के आथंव। ते देख मोर भाई ल डरवइया। आवाज आथे, आवाज आथे। डरपोकना। अपन डरही, डरही, मोला झसका के मार डारही। अरे वो सांप वाप नो हे रे। सांप नो हे, का हरे? वो माईलोगिन हे। माईलोगन? मतलब टूरी जात। टूरी जात। अरे लोटा म करके मुड़ में धरे हे पानी। अउ गली गली रेंगत हे बाबू, अउ गोहार पारत हे आनी बानी। हाँ। कोन जनी काकर घर के कोन हे, जा त पता लगा कबे। घुसबे। मैं टूरी मन से एक नंबर बात करथों रे। ले न त कर डर, गोठिया डर। ए नवल! हाँ? मोर ठेंगा ल दे रे। ये ले। कइसे पतला जनाथे, मोर वाले त मोट्ठा रहिस बे। हाँ, ये मोर वाले हरे। साइड हो। तेरे कहाँ के घुर घुर हा। ए बाई! ए बाई! आई, का होगे गा? तोला तीर तखार दिखत होही। एकरा तरिया म जाथे, नहीं त ये डहा के परिया म जाथे। आई, काय कहथस गा? बड़ दूरिहा ले आवत हों गा। धीरे लगा गोठियात हों गा। जोर से नी चिल्ला सकत हों गा। बड़ दूरिहा ले आवत हों गा। जादा जोर से नी गोठियान सकों गा। जादा जम से जनात होही त कहाँ जोर से गोठियान सकी। ये हमारा गांव स्वस्थ निर्मल भारत अभियान है। आई? हमारे गांव में तीर तखार में शौच करना स्टॉप। आई? अगर हमर गांव में कोई तीर तखार में शौच करत देख परिस, है गा? तो हमर गांव के नियम अउ शासन के नियम। का नियम हे गा? 551 रुपया। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई नहीं, ये दाई नहीं, 551 रुपया दंड हे। आई? मानथस तो 551 रुपया ल मोला दे। है गा? अब हमर रंधनी कुरिया म चल। लाज लगे बठवा, रंग रंग के गोठियाथस रे चंडाल बठवा कहीं के। देख कहाँ जाही बठवा रे। वाह रे। जा। के के झन ला 500-500 रुपया ले होबे अउ तुम्हर रंधनी कुरिया म बइठारे होबे रंधरा। त कइसे तीन-तीन ठन लोटा म पानी धर के का खिचड़ी खाई जाही? अरे झार ले भइया, कोन जनी बिचारी काकर घर के कोन हे, का दुख तकलीफ में हे, बने पूछत नहीं हे, अंते तंते गोठियावत हे। हाथ कका दाई ये काथे, पाँव परत हों कका दाई। खुशी रह बेटा, खुशी रह गा। का बात हे कका दाई, ते मोला बता, वो टूरा ल गोठियाय ल नइ आय कका दाई? सुनत हस गा? हाँ। तोर बबा नइ हे बेटा। ए बठवा ल का हो जाथे रे? रा, रा, रा। त ते काबर रोथस गा? बबा। आई? डोकी दाई ला छोड़े, छोड़े, मोला छोड़े, बबा। हट रे। मैं हर साले खमतराई में आंव बबा। आई? ते मोर बर प्लेन के दू ठन पौवा अउ कुकरी जमाय बबा। रात दिन पियत खाथस रे बठवा। देवी देवता माड़े ते नी दिखत रे अंधरा। त वो ह अपन जगह माड़े। आई, वइसन नी कहों गा। हाँ कका दाई। तोर बबा खाए कमाए परदेस गे हवे बेटा। त मिस कॉल नी मारते। ते काबर दमात होबे रे? एक आध लौड़ी परही ना तोर चुंदी झरही रंधरा। भगवान कसम तोर लौठी हर हट जाही। आई, आज रहूं गई बताए गा। हाँ। ओकरे सेती मैं भगवान कर पूजा करे जात हों बेटा। अबे सुंदर अकन लोटा में पानी ला धरे हवं गा। ते भगवान के दर्शन करे बर मंदिर जात हों कथस कका दाई? जात हों गा। तोर बोली ला सुनथों। हाँ। त मोरो मन होथे कि महूं चल देतेंव। आई? पर घर में मोर एक ठन समस्या हे कका दाई। का समस्या हे लइका? तोर नाती बहू अपन मइके चल दे हे। हाँ। घर के अंगना म बइला भइंसा मन बंधाय हे। बंधाय हे बेटा। घाम में प्यास के मारे तरस जाही। तरस जाही गा। तेकर ले मोर छोटे भाई ल लेग जा, आती खानी मोर बर प्रसाद धर के ले आनहू कका दाई। बन जाही बेटा। सुन कहथस गा? हाँ बबा दाई। ते मोर सन मंदिर जवइया हस गा। हाँ। बड़ भाग से मानुष तन मिले हे बेटा। मिले हे दाई। ये मानुष तन ला बिरथा नी गवान गा। नहीं गवान बबा दाई। कोन जनी कोन जनम में का करम ला करे रहेन बेटा। हाँ दाई। अउ ये मानुष तन ला धर के आए हवन गा। हाँ, हन बबा दाई। भगवान के भजन ला कर लेथन मोर लइका। हाँ। अब ये भव सागर ले पार हो जाथन गा। हो जाबो बबा दाई। ओ डहर ले तोर बबा आत होही बेटा। चलो ओकर रस्ता ला दोनों झन देख लेबो गा। चल बबा दाई। आ जाही, मोरे आही, परदेसी। जी भर के देखत रहिहा, धनिया निभाल के। जी भर के देखत रहिहा, धनिया निभाल के। आ जाही भाई, अरे आही, परदेसी। जी भर के देखत रहिहा, धनिया निभाल के। जी भर के देखत रहिहा, राजा निभाल के। का होगे बबा दाई? आज के बिहनिया ले मोर तेरी आँख पलकत रे, छानी पर वो बैठे के कौआ। आज के बिहनिया ले तेरी आँख फरकत हे। छानी पर वो बैठे के कौआ, काव काव करत हे। छानी पर वो बैठे के कौआ, काव काव करत हे। सुरता के दिया राम राम के राम बार के। भर के देखत रहिहा, धनिया निहार के। भर के देखत रहिहा, धनिया निहार के। आवाज मोरे आगे परदेस रे, भर के देखत रहिहा, राजा रानी घर के, भर के देखत रहिहा, राजा रानी घर के। आवाज मोरे आगे परदेस रे, भर के देखत रहिहा, राजा रानी घर के, भर के देखत रहिहा, राजा रानी घर के। अइये नाती टूरा, कहाँ हस रे नाती? अइये कुलदीप, कहाँ हस बेटा? नाती, अइये गा, कहाँ हे गा? ए जगत के वो जननी, तू ही ला सुमिरा हो। मोला संग देबे माता, भट्ठी जाए बर। भट्ठी के नाम ल लेवत हे तोर बबा महिसासुर हे, मैं काली माई हों, ते सेवक बने हस रे दोगला। लोटा म फेंक के मारहूं त तरवा चटा जाही, हाँ। काय बबा दाई? काय बबा दाई करत हस? अतेक जन होगे तोर बबा आएच नहीं हे, रस्ता म देखेस बेटा? बबा ला? अरे, अरे हाँ, हाँ, देखे हों बबा दाई। कहाँ देखेस गा? होटल में। होटल में? होटल में बबा हा तीन झन टूरी जात मन ला बइठारे रहे। ए! कइसे अंते तंते गोठियाथस ते हा रे? मोर आँखी म देखे हों बबा दाई। ते अपन आँखी म देखेस बेटा? हाँ। अई? अउ होटल वाले भैया ल कथे, "ए होटल वाले भैया, तेहा चार जगह जल्दी समोसा लगा तो।" अई? लान के आगू में टुप टुप मड़ाइस हे, अउ मेसरा मेसरा के मेसरा मेसरा खावत रहे। काला रे? होटल ला। ये कदे मन होटल ला खावत होही रे? समोसा ला। त वइसे निकल समोसा खात रिहिस कहिके। हाँ, अउ समोसा ल खा के उरकइन तान बबा दाई, टूरी मन ला कहाँ ले गे? कहाँ ले गे बेटा? बता रे बता, मोर नाती, मोर बछरू, मोर पिला, सोना बेटा हे, हाँ। पान ठेला में। पान ठेला में लेगिस तहान पान ठेला वाले भैया ल कथे, "ये भैया पान ठेला वाले, ते जल्दी चार ठन पान लगा तो," अइसे कथे। अउ ये? मार खटाखट पान लगाइस वो। ले सुन ले बहिनी एकर गोठ ला वो। अउ पान ला झोंकिन हे टुप टुप, अउ खा लिन हे, थूकत हे पुच। ये दाई, का बतावँव बेटा, तोर बबा घर आए मोला 15-20 साल होगे, हाँ, फेर तोर बबा बेटा मोला पान ते पान रे, एक ठक काड़ी मिठई तक ला नइ खवाए रहा। आज ओ डोकरा ले घर में आन दे बेटा। आन दे। आज झगरा म झगरा होके रही। आज ओ डोकरा रही, एक तो मैं हर हूँ रे, हाँ। अउ बबा दाई। काय गा? अउ बबा अइसे पी कही तब। बेटा, तोर बबा पी के आही रे। अउ मोला भदाभद, भदाभद मारही बेटा। कल मैं कहाँ जाहूँ गा? मैं हवँव न बबा दाई। ये ठंडा। वाह रे, वाह रे, वाह रे, नाती टूरा हो। रस्ता म बड़े जन पथरा ल मड़ा देबे हमन ह। अभी मैं हपट के गिर गे रहेंव, गोड़ हाथ सोला जातिस, डोकरी गारी देतिस। अभी मोला घर ती जाना हे, काबर हमर घर डोकरी मोर रस्ता देखत रही, यदि जान ले डोकरा नइ आत हे कहिके। पहिली घर ती जान दे मोला। कइसे आज हमर तारा म खरपाट लगे? खरपाट में तारा लगे हे। घर हा सुन्ना सुन्ना दिखत हे, डोकरी कहाँ गे होही? ये नाती टूरा ल पूछन दे। ए बेटा नाती टूरा हवस रे? ए बेटा नीलकांत। अरे का होगे बबा? हमर गा तो डोकी दाई ल देखे कहाँ गे हो जी? अच्छा, डोकी दाई बात ल करे हस? हाँ। एकरे बात मैं तोला पहिली बताएंव बबा। काला? अरे डोकी दाई झन बना गा, झन बना, मोर बात नइ माने। अरे तो तोर डोकरी दाई ल मैं नइ बनातेंव, त मोला रामगढ़ के कोन खवातिस रे? वाह। अरे बबा, मैं कइसन बनई कहत हँव? कइसन बनई ल कहत हस? ये हमर कोन गाँव हे? ये हमर खामतरई। हाँ, त इहाँ के महिला समूह के डोकरी दाई का बना हस? ओला त महिला समूह के अध्यक्ष बना हँव बेटा। हाँ, त बबा उहीच बनई ल कहत हँव। त डोकरी काकर ए? मोर ए। हाँ, मैं सात भाँवर घुमा के लाहूँ, त का चूल्हा म जाहूँ? वाह, अरे सारी गांव भर के जानत, तिहाँ पूछा तक डोकरा नहीं तो। देखे हस जी? अरे देखे हँव बबा। कहाँ गिस हे गा? आज मैं देवरी तीर ले आत रहेंव नहीं का? हाँ। त हमर ग्राम पंचायत के सरपंच गा। कोन रे? छत्रपाल कश्यप। ओला का होगे रे? अरे ओकर से मोटरसाइकिल बइठ के देवरी ती जात रहिस। ओ मन तो डोकरी दाई दुनों जाते आत रथे बेटा। अरे जात होही बबा, लेकिन मोला एक ठो बात समझ नहीं आइस। का? अरे डोकी दाई मोटरसाइकिल बइठिस ना का? हाँ। अरे तो अच्छा बात हे बबा। वो छत्रपाल कश्यप कहत हे नहीं का? हाँ। अरे डोकी दाई ओकर कनिहा ल कट कट ले पटार के लेथे। हमर घर डोकरी दाई हा। हाँ, तो डोकी दाई हा। नजटिया तोर मारे महूँ कहि परेंव। वो सरपंच के कनिहा ल बटार के बइठे रहय। हाँ बबा, कोई हमर घर के उसने काकरो कनिहा ल धर परतिस ना का? हाँ। इतना मरई मारतेंव बबा, मैं खुद पागल हो जातेंव। कइसे ते मोला चिढ़ चबाथस का रे? अरे नहीं बबा, देखे हँव तेला बतात हँव। आज तक के मोर कनिहा ल नइ सिए। अरे। अब वो सरपंच के कनिहा ल बटार के बइठत हे। हाँ बबा। अब मोला घर ती जान दे बेटा। घर में आज वो डोकरी रहय, चाहे मिही रहँव रे। बोलो घुघुआ महाराज की। ये कैसन दिन महान। टिकल ले तो हमर गांव गहिरा मन ला एक ठक गरवा चराय नइ, हाँ। गोल्लर ला अइसने ढील देवो बीच रस्ता में। हाथ गोड़ टूट गे दैया का नाव लेके, ओ दाई वो। हाँ, मैं खामतरई के बुरगा गोल्लर हँव। डोकरी ल अइसन सटारा मारहूँ, अभी बिनका पार फेंकाबे, कइसे? का कइसे? तोर आँखी दिखथे कि नइ दिखे? त सोझा झपाबे। अरे भाई, जब सड़क में दसचक्का भागत हे, तो कम से कम साइड देना चाहिए। या दाई, ले देख ले बहिनी, सुन ले या, ये दसचक्का हे। अउ मैं हा टेम्पो। अउ घर में एक झन टूरा हे ते हा फरफट्टी चलही जाता। अरे आखिर पेट्रोल तो मेरा ही जाता है ना। पेट्रोल वाले। ते ज्यादा टिंग टिंग मत कर डोकरी। कइसे ते मोला मारबे का या? त का ते मोला अइसने समझे हस का या? हाँ। हाँ। महूँ असल बाप के बेटी हरों। कइसे मारथस ए जगह म डोकरा? महूँ देखथों, मार के देख मोला। अरे बैठ के तो देखते हैं। मैं नी डर्रा बहिनी, एकर कतेक हिम्मत हे ना, महूँ देखथों, मारे तो मोला पहिली, चटनी असन पीस दूहूँ डौकी म। ये ह बने उठेच नहीं हे। अउ डोकरी केच ल कर दिस। अब एकाध बार कोई गिरन पातिस त कोन जनी एकर का दशा होतिस ते। तेरे कहीं के डोकरी हे दादा। काली माई प्रकट होगे। एक तो अभी गणेश भगवान ज्यादा दिन नहीं होय, ठंडा होय। अब ये काली माई प्रकट होगे रे। एकरे आरती पूजा ल पहिली करन दे मोला। ओम जय कबीरी शेरी। ओ मैया, ओम जय कबीरी शेरी, डारा खाथस पानी। तेरे पर खवाथस, आय? चिक्कन मेछा पाक गे डोकरा, तिहर तोर जवानी छाहे वो। अरे मेछा पाके हे त पाके हे डोकरी, अभी दिल तो नहीं पाके हे ना? हाँ, दिल ह नी पाके वाले, मैं तोला पूछथों, मोर रहत ले ते कदे टूरी मन ला होटल में पान अउ भजा खवास? हाँ, अब डोकरी ल भांवर माछी चाबिस। अई, मोला भांवर माछी नी चाबे हा। मैं तोर घर में सात भांवर घूम के हों, मोला पूरा कथे कहाँ जाथस अउ कहाँ नी जास ते, बताबे तभे बनी हा। समझ गेंव डोकरी, तोर में शक के बीमारी झपा गे। कइसे नी झपाही? कस वो ते कते गली ल घूमत आथस वो? मैं तो नाती कर ले आवत हों। कते नाती? वो कुलदीप नाती कर ले, टूरा कर ले। तोला कुछु कहीं बोलिस का वो? बताइस हे, बबा तीन चार झन टूरी मन ला बैठारे रिहिस कहिके। मोला बैठारे बर तो लाज लगथे। ते बैठे तहन तो हवा खुल जाथे। हाँ? अभी तक के मैं कोनो ल नी बैठारे हों सियान संगवारी हो। अभी अंते तंते कथे, कस वो? काय ओ? ते हा उंकर घर ती ले आत हस, मैं हा नीलकंठ मंडावी डहन ले आत हों। कइसे कहत हो? तोर बारे में तइसन बताय हे डोकरी। का बताय नाती टूरा मन हो? मैं ये चार झन में ब्याह नहीं कर सकूं। ये गड़ौना मन ला गाड़हूं मैं हा। मैं समझ गेंव डोकरी एकर बुध ला। काला या? अरे हमर मन के मया अउ प्रीत ला देख के जलथे डोकरी। ये नाती टूरा मन जलत हे वो हमर मन के मया ल देख के। मोर बारे में तोला या तोर बारे में मोला भड़का देथे। भड़का देथे। हमन पर के बुध ला धर के नहीं चलन सियान। ई हमर घर ह बिगड़ जही वो। पूरा चितड़ी बितड़ी हो जही। आज इकर बात ला मान के मैं तो संझा लड़ी करत रहेंव सियान। अब इकर बात ला कभू नी मानों। मोला माफ करो, मैं पाँव परत हों यार। डोकरी। का होगे? अरे हमन तो दोनों झन विश्वास के अटूट बंधन में बंधे हन डोकरी। बंधा हन या। अरे एक में एक के एक विश्वास नहीं करबो तो घर ह कहाँ ले चलही? नहीं चले सियान। मैं कोनो दिन ले घर में घूम फिर के आथों सियान। आथस या। घर में तो एके झन रहे रथस। एके झन रहिथों दई। जवान हो गे हे टूरा। कृष्णा कहाँ गे? ई कृष्णा के बात न पूछथो? हाँ। कृष्णा अपन संगवारी मन संग मड़ई डहन घूमे ल गे हवे कृष्णा के बाबू। ओहो, टूरा भुखा गे होही। हाँ। ते घर में जल्दी खाना बना, मैं टूरा ल बलाथों। जल्दी जा सियान, लइका ल बुला के ला या। ए कृष्णा, कहाँ हस बेटा, कहाँ हस गो? ए कृष्णा! काय के देगा? कोई तन जा रहे हो ना तर झाड़ चिलेज बूता। का होगे तेमे? कइसे सियान आदमी ल झचका डारबे का रे? का होगे कथों गा? नंगा धुरिया जा रथस। हाँ, फोन वोन करबे त नेटवर्क के प्रॉब्लम हो जाथे। वो टावर नहीं हे ना गा। तेकरे सेती चिल्लाय लगथे बेटा। ते का होय कथों जी? अरे घर में भात साग रांध के देखत हे तोर माँ। अच्छा, माँ मोला देखत हे का? चल जाबो जल्दी। चल जाबो, चल। डोकरी। आगे डोकरा, आगे वो। आगे, आगे। त टूरा कहाँ हे वो? ये खीसा म धरे वो। तो लज लगे। कभू त बने सोझ गोठिया ले कर अटियाहा। लइका कहाँ कहि कहत हों त एकर पारा गरम हो जात हे, देख ले। आय? खीसा म ला बने गोठ गोठियाथे, हाँ? त अतिक जड़ जवान मनखे, तोर आँखी म नइ दिखे अंधरी? त तें टेटनी अस वो। अउ आघू म खड़े ढेखरा असन, नइ सुहाय मोला। उतर रे चुपचाप। ऐसा है मेरा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा। का होगे माँ? कस बेटा, अति बड़ बाढ़ गे हवस गा, कतेक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगत साथी मन काम नइ दे गा, कोई डहर जाते बेटा, दू पैसा कमा के ले आते गा, त सुख से तोर बाबू संग जिनगी पहा सुनत हस माँ? हाँ गा। आज मैं गांव में मड़ई तन घूमत रहेंव ना। हाँ बेटा। त संगवारी मन कहत रहिसे। काय कहत रहिसे? गांव के तो मड़ई मन आगे जी। हाँ। अब गांव में कहीं काम नइ चले। कहीं काम नहीं हे बेटा। लोग मन शहर कमाय जाबो कहि कहत रहिस माँ। आई? त महूं हमर घर के गरीबी ला देखथों। हाँ। महूं शहर कमाय जातेंव, एक दू पैसा कमा के लातेंव, हमर घर के जिनगी चलतिस कहि सोचेंव माँ। ते शहर कमाय जाहूं कहिथस गा? हाँ माँ। बेटा, शहर कमाय जाहूं कहथस गा? तोर बाबू संग गोठिया ले बेटा, मैं तोर कपड़ा त जोर के लावत हंव कृष्णा। ठीक हे माँ। बाबूजी। काय जी? मैं शहर कमाय जाहूं कहिके सोचे हंव बाबूजी। कहाँ जाहूं कथस बेटा? मैं शहर कमाय जाहूं बाबूजी। बाबू रे, हमन तोर माँ सन इही गांव में पानी पसिया पी पी के हमर जीवन ला गुजार देन बेटा। हाँ बाबूजी। लेकिन परदेस के शकल नइ देखेन। लेकिन इंसान जब तक गांव ला छोड़ के बहिरी नइ जाही, ओला दुनिया के हाव भाव पता नइ चले बेटा। नइ चले बाबूजी। वास्तविकन में ये मनखे के जीवन में चार सुख रहना एकदम जरूरी हे बेटा। हाँ बाबूजी। पहला सुख हे निरोगी काया, अउ दूसरा सुख हे घर के माया, अउ तीसरा सुख बहु सभ्यता नारी, अउ चौथा सुख बेटा, बेटा हो तो आज्ञाकारी। बहुत अच्छा बात लगे हे बाबूजी। जेकर बेटा आज्ञाकारी हो जाय, ओला समझदारी आ जाय, वो घर ह स्वर्ग के समान हो जाथे बेटा। बाबू रे, आजे हमन तिहार माने हन, तेहा जहूं कथस, मैं तोर दिल ल नइ तोड़ों बेटा, लेकिन ये अवइया फागुन तिहार मा तोर माँ अउ बाबूजी के सुरता ल करत ते आ जाबे कृष्णा। बाबूजी, ते माँ के ख्याल रखे रबे, मैं होली तिहार मा आ जाहूं बाबूजी। गंवई गांव के रहवइया, शहर डहर के जवइया बेटा, मया ले जा रे। गंवई गांव के रहवइया, शहर डहर के जवइया बेटा, मया ले जा रे। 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 ये कृष्णा के माँ। का होगे कृष्णा के बाबू? लइका ह घर ले परदेस चल दिस। चल दिस सियान। लइका बिगर घर कतिक सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा के माँ। सुन्ना होगे कृष्णा के बाबू। मोर संगवारी मन मोला बतात रहिन हे। काय कहत रहिस हे? तुंहर आमा के बगीचा म बेंदरा मन तंग करथे कहिके। हाँ। थोड़ा बहुत खाना पीना होही ते देना। मैं बगीचा ला एक नजर देख के आ जातेंव कथों कृष्णा के माँ। सुना तो कृष्णा के बाबू। हाँ। बगीचा डहन जाव सियान, मैं भात अउ साग ल तते तात बगीचा डहन धर के आथों कृष्णा के बाबू। ठीक हे कृष्णा के माँ। जल्दी जा यार। के कहाँ का डोकरा? हम कौन मालूम तेरे को? हाँ? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। हाँ। मेरा नाम है हैं? गड़बड़ सिंह। और मैं उसका मुंशी, मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। हाँ, इसका नाम है गड़बड़ सिंह। अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अउ ये डोकरा करत हे टिंगे टिंग। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ, हाँ। अच्छो अच्छो का पानी पोचक जाता है। अउ ये डोकरा किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी। जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, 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 हाँ। क्या चीज की व्यवस्था है? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या डोंगरगांव से गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी। वाह। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। आंधरा रोगहा रे। चेचका बोबका, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गए आंधरा। अरे यार मुंशी, वो तरिया खाले में हमारा ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना? अरे हाँ, हाँ, हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ए, अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? अरे नहीं, नहीं यार, मैं तो मजाक कर रहा था। मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखाओ, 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 दिखाओ। हाँ यार, एकदम बड़े बड़े भैया सिंहासन लिखा है। लेकिन यार मुंशी, यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एंते तेंते हो जाता है। सब जतर कतर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, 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 हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को? तबुक ले कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ए, ये क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी, हिंदी। हाँ, वैसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या पार्टी तेलीन का? अरे बोला छत्तीसगढ़। साला डोकरा कहीं का, मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल रे। वही उबुक चुबुक होगा का? चल, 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 सुना रे। आवारा हवा का झोंका थो, आ निकलत हे पल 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 पल। रहा बोबका, इसको मैं अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थो। अब मैं तो तुंहर मारे पोंका थो। कितना पोंका रे? कन पोंका, एकर ले जादा तो समोसा में मसाला डालता है। पोंका रे कहीं का। वहीं डालूंगा साले, बाथरूम में, वहीं पोंकते रहना। दूसरा, आई हो। रेंगा ले, रेंगा ले, पिंटू के मौसी। हाँ, अब ये लड़ंगा डोकरा हा, ओकर मौसा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथों। चले, चले, चले। आई हाँ के रवैया नोहे। नोहे, नोहे, नोहे। खोजी ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु ह दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकर्रा मंडल ओकर नाव या। कइसे डोकरा, ओतिक जान ले त टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब। चरे, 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 अउ का कइसे? हाँ, हाँ। आए ला मुंशी बइठे ला कुर्सी या। वाह, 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 वाह। देख रे, देख रे, बठवा ल मिर्गी आथे का रे? कतका गोबर ला सुंघा रे। चरे, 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 सुना रे, सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बइठे ला कुर्सी या। आए ला कुर्सी बइठे ला मुंशी या। अबे, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी फूले नहीं हे का, थोथना ल टोरबे? हर सवाल का जवाब है ते। अरे यार मुंशी, जी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचैया टूरी यार। अरे बुला, बुला, बुला। बुलाऊं? हाँ। हेलो संगीता। मैं तो नो हों रे। बात करी बंगाला सन पिचकारत हे टूरा। टूरी लाते लात मारे ते टूरा भरकम बोजा गे रे। मुझे अच्छा लगा। लगेगी क्या? अरे ओ संगीता। क्या ही? अरे तोर खोपा ला बहिरी मत निकालबे। क्यों? अरे कोनो फूल समझ के तोड़ दिही। कैसे? ए खाम तरई के बोंदरू टूरा मन बहुत हरामी हे। कोनो एटम बम समझ के फोड़ दिही। रहा ले ले, रहा ले ले। फोरहू त फोरहू बे, डोकरा के घलोक सुनो रे। अरे ये कोनो फूट गे त तुम्हर दुनो झन के, अउ कोनो पोंक दिस त मोर एके झन के। हेलो संगीता। ए! तोर का हाय हाय? उतर। डोकरा कहीं के। अरे धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता, धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता। रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका। अजी सुनते हो? सुनाना। अजी हवा चली ली की पत्ती ही टूट गई। हाँ, हाँ। अजी हवा चली ली की पत्ती ही टूट गई। अजी प्यार तो हुई नी कि दिल ही टूट गई। माँ कसम, मेरा दिल तो एकदम धक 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 करता है यार। ए टूरी गोठ ला सुनिस, ए टूरा के दिल धक धक करथे। मैं दुनों झन के गोठ ला सुनथों, ते मोर ह साफ साफ साफ। ओ गोरी। क्या ही? हाय, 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 हाय। क्या हुआ? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। ऐसे? अरे एकर पाछू कहाँ पड़े हस? हाँ। खबले जोड़ी मोला बना ले। वाह रे 1.5 इंची। अरे ओ संगीता। क्या ही? अरे हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। ऐसे? हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। हाँ। भगवान की कसम, हाँ। ये दोनों झन के थोथना ला, हाँ। वो खसवा कुकुर चाटे। तोरे नी चाट डारतिस डोकरा। अरे ओ संगीता। क्या ही? अरे कुछ तो सुना मेरी जान। अजी क्या सुनाऊं मेरी जान? अरे कुछ तो सुना मेरी जान। बाबू जरा बच के, तोला देख धड़के। दिल मेरा धड़के। गाय खतम होगे गा। ये दे। अरे एकर कोई नहीं हे गा? कोई नहीं हे, कोई नहीं हे। आओ गाँव वाले मन आओ। आओ माई पिला आओ। आओ एला माटी देबो। माटी नी देबो। हाँ। तेला भूंजबो। खोखला रे। दिल में भड़के रे। जियत हे, जियत। शोला जैसे भड़के रे। कमरिया लचके रे, कमरिया लचके रे, दिल बड़ा धड़के रे, कमरिया लचके रे, कमरिया लचके रे, दिल बड़ा धड़के रे, दिल बड़ा धड़के रे। आई कहाँ से हुस्न रुबा, ना दिला पर से दीवाना को ये इतना जला, ना दिला पर से जला। जब तक मोर नजर के सामने में हस, मैं तोला जरूर गले लगहूं। आज जेन टूरी मैं स्वर्ग समझत रहेंव, लेकिन आज वही टूरी मन जगमग भाग गे। अरे तैं नहीं जाने टूरी, ठाकुर संतोष जी कोई भी काम करथे, सोच समझ के ही करथे। मैं हाथ चुप करके तोर इंतजार करहूं। लेकिन ये काला कुत्ता कहाँ ला गे रे? ए, खटिया मा आना, बत्ती बुझाना। खटिया मा आना, बत्ती बुझाना, कुत्ते लगा दे दीवाना। दुनिया जाए साली भाड़ मा, दुनिया जाए साली भाड़ मा, दुनिया जाए साली भाड़ मा। ए संगीता, I love you Sangeeta, I love you। ए, तोर ऊपर कैसे हाथ लगाए? अरे मोर जगह, मोर जमीन, मोर ऊपर तैं हाथ लगाए के कैसे जरूरत करे? अबे तुम तो, मैं गांव के ठाकुर हूँ, ठाकुर। अरे होबे। अरे लोगन मोर सामने में सर झुका जी, इज्जत से बात करथे। अरे करा तो ही। अबे मोर पास में धन हे, दौलत हे, रुतबा पोजीशन हे, लेकिन तोर पास में अइसन का हे दौलत? नजर में नजर मिला के सर ऊंचा करके बात करथस। सच बात तो हे दौलत, ये तो 2 एकड़ के बगीचा जो हे, मोर जमीन के बीचों बीच में फंसा हुए। ये ह मोला पसंद आ गे हे दौलत। ये बगीचा तैं मोला दे दे, ताकि मैं राधा के नाम कर सकंव। तैं का बोलेस? ये जगह ला मैं तोला दे देहूं। मोर एक झन बेटा हे, वो का धुर्रा चाटही? मोला काकरो नहीं सुने के आदत नहीं हे। अरे बंदूक की गोली, हे ठाकुर के बोली। मैं तोला सोना चांदी रुपया पैसा सब कुछ दे बर तैयार हूँ, लेकिन हर कीमत में ये बगीचा तैं मोला दे दे। ठीक हे, तैं जब अतेक बन जिद करथस ना, त ले का होही, मोर बगीचा ला मैं तोला दे दूं। पर मन में मोर एक ठन बात हे। अइसन का बात रखे हस दौलत? वही अच्छा बात ला मैं तोर मुंह से जरा सुनना चाहत हूँ। अरे तहूं एक झन बहिनी के भाई अस। हाँ दौलतम, हाँ। अउ महूं एक झन बेटा के बाप। ए बात ला महूं जानथों दौलतम। तोर बहिनी राधा ला मोर बेटा कृष्ण ला देबे का? नमक हराम! कसम माँ भवानी दुर्गा की, मोर बहिनी राधा के नाम ए तोर जबान में आई देस कैसे? कभी अपन औकात ला देखे दौलतम? अरे धोती अउ कुर्ता पहने हस, अरे जाके देख बेटा, एकर से अच्छा कपड़ा मोर घर में नौकर मन पहिनथे। अरे पहिनत होही। जय तैं खाना खात होबे दौलतम, ओकर से अच्छा खाना मोर घर में कुकुर मन खाथे। अरे खात होही। तैं का सोचे हस दौलतम? अगर ठाकुर की बहिनी राधा मोर घर में आके बहू बनही, हमर जिंदगी संवर जाही। ये तो भूल हे ददा, भूल। अरे दिन के समय में खुला आंखों में सपना देखना बंद कर दे। खुला आंखों का सपना कभी साकार नहीं होय। नहीं होय। अगर सपना साकार करना चाहत होबे, तो जिंदगी में तीन बात बहुत जरूरी हवय। वइसे का बात हे? समय, पैसा अउ नाम। जे दिन में तोर पास तीन बात चले आही, त चले आबे मोर बहिनी राधा ला अपन घर के बहू बनाए बर। ये तैं नहीं बोलत हस, ये तोर धन के गर्मी बोलत हे, गर्मी। अरे बेटा, समझते तो मैं तोर बाप के बरोबर हूँ, मैं तोर पिता तुल्य हूँ। मोर इज्जत करते, सम्मान करते रे नालायक। ए बेटा, अरे तैं कइसन इज्जत के बात करथस? अरे तुमन सन गरीब के इज्जत, ए जूता के तोल होथे बेवकूफ। वइसे मैं बहुत अच्छा ढंग से जानथों तोला।